साथियो, पीने दा पानी बड़ा जरूरी होंदा, ओह् साफ अगर मिलै ते। असें इक खबर पिछले 2-3 दिन दी लगातार चलाई कि सुंदरबनी च सोदरा जगह पौंदी ऐ, उत्थै पीएचई दा इक पंप स्टेशन ऐ, उत्थै गंदा पानी जेह्ड़ा खूह च आई गेदा हा, जिस बजह कन्नै लोकें गी गंदा पानी पीने गी मिला दा हा, पीला पानी होई गेदा। बच्चे स्कूलें च उ'ऐ पानी पिया दे हे, डंगर बमार होआ दे हे, लोकें गी मती सारी परेशानी। वीडियो देख रहे हो, सुंदरबनी के साथ लगते सोदरा पीएचई स्टेशन की है। कुछ दिन पहले हमने यह खबर चलाई थी। खबर चलाने के बाद थोड़ा असर हुआ, लेकिन उसके बाद वापस काम बंद हो गया। जब हमने बात की पीएचई जेई से, तो बोलते बाकी काम तो हो गया है, लेकिन अभी जो मोटर में तार डलनी है, वो तार नहीं है, इससे 8-10 दिन लग जाएंगे। तो हमने दूसरे जेई से बात की कि अभी 10-12 दिन लग जाएंगे, लेकिन हमें पानी की ज़रूरत है, तो हमें टैंक भेजिए। जिसलै खबर चलाई, ओह्दे बाद च केह् होआ कि ओह् पंप बंद होआ, ओह्दी सफाई शुरू होई, लेकिन लोकें गी पानी नहीं थ्होआ। फिर खबर चलाई, फिर पानी दे टैंकर पीएचई ने पजाए। ओए, इक साइड करने ना। फोटो अस ने खिच्चू। हून जेह्ड़े उत्थै जेई, एई ने, उं'दा सारें दा thanks कीता लोकें और साढ़ा बी, कि हून पानी साफ आई गेआ। पैह्ले वीडियो दिक्खो, जेह्ड़ा गंदा पानी पीला पैह्ले आंदा हा, ओह् कनेहा पानी हा जेह्ड़ा लोक पिया दे हे, किन्नी परेशानी च। फिर उत्थै पानी दे टैंक नेईं पुज्जा दे, ते उत्थूं दा लोकल बंदे ने वीडियो बनाइयै भेजेआ कि बड़ी परेशानी ऐ, पीने दा पानी नेईं थ्होआ दा। और दूआ, उत्थै मोटर ही जेह्ड़ी, उसी तार लानी ही, ओह्दी बजह कन्नै बी प्रॉब्लम बड़ी आ दी। फिर जेई, एडब्ल्यू उ'नें इनिशिएटिव लेआ, उं'दा दौनें दा बी अस thanks करने आं, जेह्ड़े पीएचई दे अधिकारी न, कि टैमा दा कम्म एह् होई गेआ। इसलै लोकें दे घरें एह् साफ पानी पुज्जा दा और लोकें thanks कीता पीएचई दा बी और the news room 24 आवाज दा बी कि तुसें मुद्दा चुक्केआ ते एह् जेह्ड़ा पानी साफ लोकें गी पीने गी थ्होआ। नमस्कार, हम the news room 24 आवाज का बहुत बहुत धन्यवाद करते हैं, जिनकी नीयत से हमारा काम हुआ और साथ में पीएचई के डबल एई और सिविल जेई रविंद्र मन्हास और दूसरे जेई विशाल खजूरिया जी का भी बहुत बहुत धन्यवाद करते हैं, जिन्होंने हमारी समस्या सुनी और उस समस्या का हल किया। आप लोग देख रहे हैं वीडियो में, पानी साफ हो चुका है और सप्लाई मिल गई है। हम एक बार फिर से पीएचई डिपार्टमेंट का और न्यूज़ रूम 24 का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। नमस्कार। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हून गल्ल करने अग्गें, साढ़े कोल इक दूआ मुद्दा जेह्ड़ा आए दा, ओह् बी बड़ा इंपार्टेंट ऐ। ओह् ऐ नगरोटा दा ग्रां पौंदा पटियारी डंसाल च। उत्थै पवन सिंह होर ने, इ'नें पीएचई डिपार्टमेंट गी अपनी जगह दित्ती ही वाटर टैंक बनाने आस्तै। 1 कनाल दे करीब जगह, जेह्दी इ'नें फर्द कटाइयै रजिस्ट्री पीएचई दे नांऽ कीती, क्योंकि डिपार्टमेंट ने आखेआ हा कि तुस अगर एह् जगह दिंदे ओ ते घरा दे इक बंदे गी नौकरी थ्होई जाग। पिछले 12 साल तों एह् बंदा दौड़ा दा ऐ, डिपार्टमेंट आह्ले इसी घाऽ निं पा दे। जिसलै इ'नें जगह बनवाई उसलै 38 साल उम्र ही, अज्ज 50 सालें दा होई गेदा, लेकिन नौकरी निं थ्होई। हालांकि do letter जेह्ड़े स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा न, उं'दा बी लग्गा, होर बी मती सारियां सफारशां चलियां, मामला इं'दे कोल पजाया, पीएचई आह्लें कोल, लेकिन कोई सुना दा गै नेईं। इसलै सरकार ऐ ते पीएचई मंत्री जावेद राणा होर न, लोकल देवयानी राणा होर जेह्ड़ियां न इत्थै एमएलए न, एह् हून उं'दे पर ऐ संज्ञान लैन, ताकि इस बंदे दा कम्म पवन सिंह दा होई जा। ओह्दे खेतर दे बिच पानी दे टैंक बने दे न, 1 कनाल जमीन जेह्ड़ी ऐ ओह्दे पर राही बाही नहीं होंदी, ते पिछले 12 सालें दा ओह् जमीन जेह्ड़ी ऐ पीएचई दे नांऽ कराई दी ऐ, फर्द बगैरा कटाइयै, ओह् बी कागज तुस कन्नै दिक्खी सकदे ओ, चला दे न। लेकिन नौकरी आस्तै आखो ते उत्थै कक्ख नेईं। हून ओह् फाइलां कुत्थै न, केह्ड़े सिस्टम कन्नै कम्म करा दे न? और एह् अपील ऐ उं'दी बी ते साढ़ी बी कि नगरोटा दियां जेह्ड़ियां नमियां विधायक न, स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा हुंदी बेटी देवयानी राणा, ओह् इनिशिएटिव लैन ते पवन सिंह दा कम्म जेह्ड़ा बेचारे दा होई जा। ते हून कुतै नौकरी लब्भी जा ते कम से कम सुखा दा साह् इ'नें बी आवै ते कोई चार पैसे इ'नें बी थ्होई जान। सारें कोला पैह्लें तुसें सारे लोकें गी नमस्ते। मेरा नांऽ पवन सिंह ऐ। में ग्रांऽ पटियाड़ी जंडली दा रौह्ने आह्ला आं। डंसाल ब्लाक ऐ ते डिस्ट्रिक्ट जम्मू ऐ। मेरी परेशानी एह् ऐ कि 2014 बिच गौरमेंट ने इक आर्डर कड्ढेआ हा कि जेह्दी बी जमीन ट्यूबवैलें दे हेठ, पीएचई आह्लें दे ट्यूबवैलें दे हेठ आई दी ऐ, उ'नें सारें गी एह्दे बदले नौकरी दित्ती जाह्ग। 2014 दे बाद अस इस कम्मै च पे, इं'दे आर्डर गी फालो करियै असें इस कम्मै च पे। जमीन जेह्ड़ी ऐ, एह् दिक्खा दे तुस, त्रै सामनै टैंक बने दे न, इक, दो, त्रै। एह् टैंक सारे साढ़ी जमीनै पर बने दे न। में पवन सिंह बोला ना। ते ओह्दे बाद इ'नें साढ़े कोला दा कागज बनाने आखेआ असेंगी कि कागज बनाओ। पटवारियै कोल गे, कागज बनाए, फर्द कटाए, ओह्दे बाद नक्शा, ओह्दे बाद मां मेरी उ'नें दिनें बड़ी ज़्यादा बमार ही, मां गी चुक्की चुक्कियै लेंदा रेहा जम्मू कोर्ट च। ओह्दे कन्नै उं'दी सेह्त होर ज़्यादा बिगड़ी। होर इन्ना किश करने दे बाद, कोई 50-60 ज्हार रपेआ खर्चने दे बाद साढ़े पल्लै किश निं पेआ। एह् दिक्खी सकदे तुस, एह् कंस्ट्रक्शन 2006 दी ऐ, एह् कंस्ट्रक्शन 2025 दी ऐ, एह् कंस्ट्रक्शन 1962 दी ऐ। एह् त्रवै दे त्रवै टैंकी जेह्ड़ियां तुस दिक्खा दे, एह् साढ़ी जमीन उप्पर बनी दियां न। में पवन सिंह, पैह्लें एह् जमीन सारी मेरी मम्मी दे नांऽ उप्पर ही, लेकिन मम्मी दी डैथ होई 2022 च, ओह्दे बाद एह् साढ़े नांऽ होई। लेकिन और मेरी मां बी इस चीज़ गी दिक्खी दिक्खियै कि कदूं मेरे पुत्तर दी नौकरी लग्गग, कि जमीन असें कोर्ट बिच जाइयै अनरूल पीएचई आह्लें दे नांऽ करी ओड़ी दी ऐ। अज्ज तक पीएचई आह्लें ना कोई एह्दे बारे च गल्ल कीती। और केईं बारी साढ़े दिलै च एह् ख्याल औंदा कि अस इसी ताला लाई ओड़चै, लेकिन ताला लाना कोह्दा और कोह्दे आस्तै लाना? सारे लोक बेचारे अपने गै न इत्थै चार चमुखै जेह्ड़े पानी पींदे न। ते हून परेशानी एह् ऐ कि अजें तक मेरी कोई हल निं होआ इस चीज़ दा। जेल्लै इ'नें साढ़े कागज़ लैते हे, उसलै मेरी 38 साल उम्र ही, अज्ज में पुज्जी गेआ 50 साल दा। और एह् खाल्ली मेरी गल्ल निं ऐ, ब्लाक डंसाल बिच बी कम से कम बी ज़्यादा निं, में आखदा 60-70 केस पैंडिंग होने न कि जिंदियां जमीनां लेई लेदियां लेकिन नौकरी नेईं थ्होई। केईं लोक लग्गे दे बी हैन। और इ'यै हालत साढ़े पूरे जम्मू कश्मीर दी कि होग, किन्ने बच्चे होङन ऐसे कि जमीनां बी इ'नें लेई लेइयां और नौकरी बी निं दित्ती। अग्गें चलने साथियो, साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, भेजे दा पंच सुशील कुमार शर्मा, अजय शर्मा, करतार चंद ते यशपाल शर्मा। एह् ऐ पंचायत राह, ग्राम मल्हारा, राजा मंडलीक दी उत्थै इक जगह ही, ओह्दा रोड दा जेह्ड़ा कम्म हा, एह्दी बड़ी चिरै दी डिमांड ही ते मंत्री सतीश शर्मा होरें एह् रोड दा कम्म जेह्ड़ा उत्थै शुरू कराई ओड़ेआ। ते हून इ'नें सारे लोकें उं'दा thanks कीते दा ऐ कि राजा मंडलीक दे दरबार जाने आस्तै जेह्ड़ा रस्ता हा, ओह्दे आस्तै रोड बनाने आस्तै कम्म लग्गे दा इसलै, पलंथ भरोचा दे न, ताकि लोकें गी इत्थै दरबार दे बिच आने च कोई परेशानी नेईं होऐ। मंत्री सतीश शर्मा जिंदाबाद। मंत्री सतीश शर्मा जिंदाबाद। मंत्री सतीश शर्मा जिंदाबाद। अस मंत्री साहब हुंदा बड़ा बड़ा धन्नवाद करने आं, जि'नें साढ़ा एह् कम्म स्टार्ट कराया ऐ। एह् पंचायत राह वार्ड नंबर 1 बिच जेह्ड़ा कम्म स्टार्ट होआ राजा मंडलीक रोड दा, अस मंत्री साहब हुंदा बड़ा बड़ा शुक्रिया करने आं, जि'नें साढ़ी सुद्ध बुद्ध लेई ते साढ़ा कम्म स्टार्ट कीता। धन्यवाद। धन्यवाद। ओह्दे बाद च हून अग्गें इक साढ़े कोल वीडियो ऐ, ward number 45, ward number 57, ward number 58। एह् भेजे दा सोनू होरें, सुरजीत सिंह ने, ओह्दे बाद च सुनील कुमार ने, फिर ओह्दे बाद च नानक कुमार होर ने ते ऋषि पाल होर ने। एह् ऐ डगियाने दा एरिया। एह्दे च दो एमएलए पौंदे, इक विक्रम सिंह रंधावा ते दूई बक्खी सरदार नरेंद्र सिंह। वार्ड नंबर 45, 57, 58, त्र'ऊं वार्डें दा नाले दी हालत दिक्खो, किन्नी गंदगी ऐ एह्दे च। इस नाले दी सफाई नहीं होई। गर्मियें दा सीजन आने आह्ला ऐ ते छड़ी बदबू होनी ऐ, कीड़े, मक्खियां, मच्छर, बहुत बुरा हाल होना दौनें साइड दे लोकें रौह्ने आह्लें गी। अगर एह् नाले दी सफाई इसलै नेईं होग ते बहुत बुरी हालत होग। ते चौधरी विक्रम सिंह रंधावा जी ते सरदार नरेंद्र सिंह जी, तुं'दे दौनें दा एरिया पौंदा, इक साइड थुआढ़ा ते इक साइड दूए दा। एह् लोकें गी थोह्ड़ा सुखा दा साह् देओ, एह् नाले दी सफाई कराई ओड़ो इसलै, ताकि गर्मियें कोला पैह्लें नाला साफ होए दा होए, पानी साफ निकली जा ते गंद नेईं उत्थै पवै। ते ओह्दे बाद च एह् लोक बी आखा दे न कि इक बारी सफाई कराओ, दूई बारी अस कुसै गी कूड़ा नेईं सुट्टन देगे। तुस बी अपनी जगह स्हेई ओ कि किन्ने क बारी साफ कराना, क्योंकि लोक सारा गंद ढेर नाले च सुट्टदे न। मोमी लफाफे, घरा दा कूड़ा जेह्ड़ा म्युनिसिपैलिटी गी निं देना, नाले च सुट्टी ओड़ना। एह् पूरे नाले दी इक्को लेई हालत ऐ। सारें कोला ज्यादा कसूरवार लोक न जेह्ड़े बाहर निं सुट्टना कूड़ा, म्युनिसिपैलिटी दे बंदे गी निं देने, 100 रपेआ म्हीना निं देना, सारा किट्ठा करियै कोठे परा ते नाले च सुट्टी ओड़ना। पूरा नाला इं'दी बजह कन्नै जाम होए दा। अद्धा इंक्रोचमेंट होई दी ऐ, लोकें पुलियां बनाई दियां, उप्पर गड्डियां लाई दियां, ते सफाई बी कि'यां करानी इत्थै? ते जित्थै कुतै गंदगी दे ढेर लग्गे दे न, ते हून इं'दी लोकें दी अपील ऐ कि इक बारी साफ कराओ, दूई बारी अस कुसै गी कूड़ा इत्थै नेईं सुट्टन देगे। वार्ड नंबर 45, 57, 58। एह् नाला माराज, म्युनिसिपैलिटी आह्लें गी अगर फोन करो ना, ओह् आंदे निं ऐ साफ करन। जे कोई सफारश होवे ते फिर आंदे न ओह्। इन्ना गंद ऐ ना इत्थै भाई, इन्नी स्मैल होई दी ऐ ना, अग्गें अग्गें जि'यां जि'यां गर्मी आनी, होर जैदा स्मैल होई जानी ऐ। इत्थूं लंघना मुहाल होई जाना लोकें दा। पर लोकें गी समझाओ ते समझ बी निं आंदी इ'नेंगी। अस इ'यै चीज चाह्न्ने आं भाई, जिन्नी जल्दी होंदा ना, एह् नाला साफ करवाई ओड़ो साढ़ा इक बारी। फिर ओह्दे बाद ध्यान रक्खांगे भाई, कु'न सुट्टदा इत्थै ते कु'न नेईं। पता है, ये वार्ड नंबर 45 है और ये वार्ड नंबर 45 का एंड है यहाँ पे, और ये एंड की हालत है। इतना गंद है यहाँ पे। जब सुबह बच्चों को स्कूल छोड़ने जाते हैं, इतनी स्मैल है कि कहने की बात नहीं है। और इस वार्ड को कोई पूछने वाला ही नहीं है। ये पूरी नाले की हालत है। ये वार्ड नंबर 45 का एंड है, से ये वार्ड नंबर 57 शुरू है और ये 58 वाली साइड है। 57 और 58 वार्ड, पर यहाँ कोई पूछने वाला ही नहीं है। ठीक है जी, और ये है 45 और 58 वार्ड है, सॉरी। और ये है पुली की हालत, ये देखो सरिये निकले हुए हैं। किसी की गाड़ी का नुकसान होगा, नाले की इतनी बुरी हालत है कि कोई केह् आखिए। हून अगर डोगरी च गल्ल करिए भाई, इस इलाके दी कोई सार ही नहीं लैंदा। वोट लैने होन ना, फिर आई जंदे न दौड़ियै। ते सफारशां साढ़े कोल हैन ही निं आ। गरीब तबका ज़्यादातर इत्थै। साढ़े इक मित्तर सैह्योगी रैंह्दे न इत्थै, असें उ'नेंगी बी आखेआ, पर उं'दी बी निं सनोई मनोई इस बारी। ओह्दे बाद च इक मुद्दा होर साढ़े कोल आए दा, एह् बी असें खबर चलाई ही, एह् परशोत्तम लाल होरें भेजी दी ऐ। एह् मसेआल जगह पौंदी, अप्पर मसेआल खौड़ विधान सभा च। इत्थै रोड दी बड़ी बुरी खस्ता हालत ही ते इक डिमांड चला दी ही कि इसी ब्लैक टॉपिंग कीती जा। और एह् असें मुद्दा चुक्केआ हा ते मंत्री सतीश होरें गी भेजेआ हा ते उ'नें अश्योर कीता हा कि विदिन डेज इत्थै कम्म शुरू होई जाग। ते हून उत्थै लुक पौने दा कम्म शुरू होई चुके दा ऐ, गड्डियां पुज्जी गेदियां, लुक पवा दी ऐ। इक दो दिनें च पूरे रोड पर जेह्ड़ी लुक पेई गेदी होनी ऐ और लोकें बी थोह्ड़ा सुखा दा साह् लेआ कि एह् मुद्दा चकोआ हा ते ओह्दे बाद च एह्दा कोई हल होआ इसलै। साथियो, इक वीडियो होर आए दा, एह् ऐ मुट्ठी मैरा, ज्यौड़ियां टैंट, पंचायत मुट्ठी मैरा। इत्थै त्रै पुलियां हियां जेह्ड़ियां इरीगेशन डिपार्टमेंट दियां, बहुत खस्ता हालत होई दी ही। लोकें दा निकलना मुश्कल, चलना मुश्कल, पानी दी परेशानी, आए दिन इ'यां डिग्गियां त्रेडियां डिग्गी दियां। हून थोह्ड़ा सुखा दा साह् लोकें गी लेआ। मंत्री सतीश शर्मा होर ते एमएलए अखनूर मोहन लाल होर, जिंदा एरिया, उंदा लोकें thanks कीता कि एह् सैंक्शन करियै ते कम्म शुरू होई गेदा। वीडियो दिक्खी सकदे ओ तुस कि कम्म लग्गे दा ऐ, पुलियें दा कम्म जेह्ड़ा होआ दा, क्योंकि इस केह्ड़े इलाके बिच पुलियां होना बड़ा जरूरी। किसानें गी पानी बी चाहिदा और दूआ नंबर लोकें दी आवाजाही आस्तै बी। ते वीडियो भेजे दा उ'नें, कन्नै ओह् thanks करा दे न मोहन लाल हुंदा, कन्नै गै मंत्री हुंदा, ते कन्नै जेह्ड़े उत्थूं दे एक्स सरपंच न सुमित शर्मा, बाकी होर जेह्ड़े टीम ऐ पूरी, उंदा बी उ'नें thanks कीता। ते वीडियो तुस दिक्खो, एह् ऐ मुट्ठी मैरा ज्यौड़ियां। गांव मैरा। में सब तों पैह्लें अपने एमएलए मोहन लाल शर्मा हुंदा और अपने कैबिनेट मिनिस्टर सतीश शर्मा हुंदा बहुत बहुत धन्यवाद आं, जि'नें साढ़े ग्रां इरीगेशन दी तिन्न पुलियां सैंक्शन कीतियां न। और तिन्नों पुलियां बहुत जरूरी पुलियां ही। इक जो और साथ में साढ़े एक्स सरपंच सुमित शर्मा और मास्टर ओम प्रकाश होर और जेडईओ साहब रामलाल मास्टर होर, अश्विनी जी होर, राजीव जी होर और एक्स पैंच श्यामलाल होर, जो कि एह् पुली इक असें साढ़ी 15 साल दी पैह्ले बड़ी बड्डी डिमांड ही कि साढ़ा इक ग्रां बिच जेह्ड़ा चार पंज वार्डां साढ़ियां हो जंदियां, ओह् असें रस्ता छोटा हा, उस रस्ते गी बड्डे करने लेई असें इक डिमांड रक्खी कि एह् पुली असें चौड़ी कीती जा, ओह् पुली दित्ती गेई। और कन्नै सानू अस चाह्न्ने आं कि जेह्ड़ी असें पुलियां दित्तियां, 1 नंबर वार्ड च दित्ती, जो कि ओह् गांव पूरा रोड बिच, रोड आने लेई उस पुली तों आर पार होंदे हे। ते उं'दे लेई अस बहुत बहुत धन्यवाद करने आं कि उ'नें साढ़े एमएलए हुंदा और साढ़े कैबिनेट मिनिस्टर जी हुंदा कि साढ़ी इक जेह्ड़ी फरियाद ही 15 साल दी, उ'नें पूरी कीती गेई ऐ। और साढ़े शुक्रिया अदा करने आं एक्स सरपंच अपने सुनील शर्मा हुंदा, मास्टर ओम प्रकाश हुंदा, उं'दा बहुत बहुत धन्यवाद ऐ, जेह्ड़ा ओह् साढ़े कन्नै जित्थै बी होंदे, ओह् साढ़े कोला अग्गें, सब तों पैह्लें अग्गें होई जंदे, साढ़े कोला अग्गें ओह् चली जंदे न। और जित्थै साढ़ी मदद मंगने आं, अस सारे चली जन्ने आं। और सब तों पैह्लें अपने कैबिनेट मिनिस्टर सतीश शर्मा हुंदे पीए शक्ति सिंह हुंदा बहुत बहुत धन्यवाद करने आं कि जि'नें साढ़े इक फोन अस करने आं, ओह् चुक्की लैंदे और अफसरें गी पूरा गाइड करदे न कि इ'नें जायज डिमांड ऐ, डिमांड ऐ इं'दी लोकें दी कि इ'नेंगी एह् चीजां चाहिदियां चाहिदियां। शुक्रिया। ओह्दे बाद च इक होर वीडियो दिक्खो तुस, खौड़ दे बिच नमां इक पानी दी टैंकी बनी ऐ बस स्टैंड पर। बड़ी अच्छी गल्ल ऐ, लोकें गी पीने दा पानी लब्भना। अच्छी टैंकी बनी ऐ, नमीं बनी ऐ, पीएचई ने बनाई ऐ, लेकिन उत्थै सिक्योरिटी निं ऐ। सुरक्षा गी दिखदे होई उत्थै ध्यान रक्खने पौना, जां कोई बंदा खलेरने पौना ते जां उत्थै जेह्ड़े गेट लोआने पौने। ञ्याणे इस टैंकी दे उप्पर इ'यां दौड़ी दौड़ी चढ़ा दे न उप्पर, इन्नी उच्ची टैंकी ऐ ते कल गी कोई हादसा होई सकदा ऐ। ते इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान दित्ता जाए। वीडियो तुस दिक्खी सकदे ओ, सानूं खौड़ दा भेजेआ कुसै ने कि इस वीडियो गी महाराज चलाओ, इत्थै सिक्योरिटी नांऽ दा कुछ निं ऐ। पानी दी टैंकी ते बनी गेई, बड़ी अच्छी गल्ल ऐ, लोकें गी पानी थ्होग, लेकिन बच्चे इ'यां दौड़ी जा दे न, उप्परा धोड़ी चढ़ा दे, इन्नी उच्ची टैंकी ऐ, ते कल गी कोई बड्डा हादसा होई जाग ते फिर कसूर आना पीएचई आह्लें दे उप्पर। ते इस करियै इसलै गै उत्थै सुरक्षा दे कोई ऐसा बंदोबस्त कीता जा, जां गेट लाया जा ते जां कोई बंदा बठाया जा जेह्ड़ा बच्चें गी टैंकी पर नेईं जान देऐ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट बी जरूर करेओ।